नमस्कार। नमस्कार। मो ना डॉक्टर हेमंत कुमार पाइकराय। एवं मो सहित चांदलर प्रफुल्ल कुमार पलाई अछंती जी की टॉर्सेल हब रो प्रोडक्ट को तांको पुओ को देकी बहुत बढ़िया रिजल्ट पाइचंती। कौन रिजल्ट पाइचंती कौन तांको पुओ रहितला आसंतु जानिबा तांको मुहरु किछि सवाल माध्यम रे। सर आपन को ना कोन? सर नमस्कार। मो ना हो प्रफुल्ल कुमार पलाई हमर केंद्रापड़ा चांदोल घर चांदोल सर। आज्ञा ओके आपनकर कोन हेइतला कार सर? पुआ को छोट पुला 9-10 वर्ष ताको ठंडा प्रबल हुए तो ठंडा की मु मेडिकल जाई की उपकृत हेइनी बहुत पैसा खर्च करिवारु उपकृत हेइची। एबे मु टर्सल कंपनी जानिया को पाइली से तुलसी नाम को मेडिसिन माने आपण एई मेडिसिन टा को सर यूज करिसंती। आज्ञा एटा तुलसी ता संगे ए बेरीबन मध्ये यूज करिसंती। केते मास सर यूज करिसंती आपण? 2 मास यूज कला भितरे मु उपकृत हेइची। मो पुओ सुस्थ एबे अछि। ओके आगुरु तार ठंडा केते दिन धरि लागि रहउता? लागि रहइबो 15 दिन मासे रहइबो। मेडिकल जिबा परे 5-3 हजार खर्च करबी पुणी 15 दिन मासे गला परे पुणी जो कथा से कथा आ बांती हबो गैस हबो जे कोन खाद्य हजम हुए ना। बेरीबन खाइ साइला परे एबे मु पुओ तार बयस केते सर? 10 वर्ष चाली केते मास देइचंदी ए प्रोडक्ट तापर पूरा सुस्थ 2 मास भितरे आपण केते खुशी अछनी हम प्रोडक्ट को खुशी अछि। टर्सल कंपनी के धन्यवाद। हम हर्बल को धन्यवाद। बहुत बढ़िया। देखंतु सहारंकर पुओ को बेरी बॉन्ड आ तुलसी देगी सर बहुत खुशी अछंती। तांको पुओ को सब बेले गैस्ट्रिक और वोमिटिंग ता सहित ठंडा लागि रहउतला। जदि आपण मध्य परेशान अछंती ताले डेफिनेटली टॉर्सेल बेरी बॉन्ड और तुलसी को यूज करी रिजल्ट नहीं पारिबे। धन्यवाद। धन्यवाद।